नहीं, एकर मुंह अड़करहा बस्साथे भगवान कसम। का मुखारी करथे कि नहीं करे ते? ओहो, कहाँ कहाँ फंस गेंव कथों भगवान मैं। बिहनिया बिहनिया ले सूत उठ के तरिया पार में चले जा, सांड चुपार के ते आ जा, वो सुहाथे, लेकिन एकर थोथना ह नी सुहाय। मोर थोथना ह नी सुहाय का? ए नकुल। हाँ भैया। कस रे? हाँ। तोला कहीं पता हे? मोला का पोता रही हे, कहीं पोता नहीं हे। अब पोता तो नहीं कहा तो मैं। ता? का धान भरे के तेमे पोता कथस? त ते ओसने कथस का रे? पता कहाथों। अइसे? हाँ। त ओसने नहीं बताते मोर बड़े दाई। ए! बड़े भाई हों मैं, हाँ। हाँ, बड़े भाई। जबान संभाल के बात करे कर। हाँ, ओसने कहत रहे हो। ए नकुल। हाँ। हमन भाई आज गांव, का कथे? ग्राम जामसरार। हाँ। भुला जाथे यार। हाँ, त का होगे? उहाँ आ हन। त का होगे रे? ए, होय। काबर आ हस? काबर आ हस ते काबर बला हस तेला मैं का जानहूँ? त ते उहाँ ले ते फोकटिया आ हस? आ? त ते ह का फोकट आ हस? मैं तो वह गाड़ी में आहूँ। कौन सी गाड़ी में आ हस? आ? तूफान में आहूँ रे। तूफान में आ हस, फेर कहीं कुछ निमंत्रण रहिस होही तभे त आ होबे। मोला त निमंत्रण नहीं दे हे, गाड़ी में बइठ के आबे केहे हे। अइसे हे? हाँ। सहज बूता हे वो तोर। हाँ। अउ मोला बला हे बारसा। तोला बारसा में बला हे? हाँ, बारसा मतलब सट्ठी। अच्छा। अउ सट्ठी में आ हों, हाँ। सुहारी बरा खा हों, हाँ। अउ सुघर अकन ले प्रेम से शीतला मैया की जय। जय। दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो शारदा मैया की जय। ये कइसन जय बोलाथे रे? ये नकुल। हाँ। अब मोर तरफ से जइसे भी बनिस भाई, हाँ। मैं हम बुला रहे हों, अब नंबर तोर हे। या, अभी कहीं चीनी के हे, नंबर मोर हे कथे। चल ले भैया, ठीक हे, नंबर मोर हे। नंबर तोर हे। पारी तोर चुक गे। चुका रहे हों मैं, हाँ, रबा रब। अइसे? हाँ। त इल मोला ते पहले नहीं बताते रे बेईमान। कइसे? नंबर मोर पारी चुक गे कहिके। हाँ। त बिल्कुल ठीक हे। एक काम कर, नंबर मोर हे ते। पारी तोर हे। ए, सुनील कुमार। हाँ। एक काम कर बाबू। कइसन? ते दोनों आँखी ल मूंद ले रे। दोनों आँखी ल मूंद रहे हों। दोनों आँखी ल मूंद रे। सहज बात हे। अच्छा, दोनों हाथ ला जोड़ ले। जोड़ दे रहे हों हाथ के। अइसे? हाँ। अब वहू गोड़ ला खड़ा कर दे। ये तो खड़ा होगे। अब वहू गोड़ ला खड़ा कर दे। मैं नहीं जानता। दोनों गोड़ ला मैं ऊपर उठाहूँ, त मैं कामे खड़ा होहूँ रे? अइसे? हाथ रे भकानंद, तोला दोनों गोड़ खड़ा करे नहीं आय? नहीं आय। अइसे? ये ना, ये मन कोई नहीं करे हे। कोई नहीं करे हे? हाँ। अउ हम कर डारथन दोनों गोड़ ला खड़ा। हाँ? हम कर डारथन रे। दोनों गोड़ खड़ा? हाँ। रामदेव आज बाबा तक से मैं हा बहुत से देखे हों, हाँ। लेकिन दोनों गोड़ ला खड़ा करके ऊपर टांगे वाला मैं देखे नहीं हों। नहीं देखे हस? देखते हों कथों। अइसे? हाँ। रामदेव बाबा तो मोर चेला रे। अरे बाप रे, लगथे एक शकल में तो। मैं तो ओकर गुरु रे। हाँ। बिल्कुल ते देखत रहे बाबू। मैं देखत हों। हाथ ऊपर। हाथ मुंडी भी ऊपर। मुंडी का ऊपर। हाँ। हाँ। अउ गोड़ भी ऊपर रे। अच्छा, ले भर, ले भर, ले भर। अइसे? हाँ। हाँ, सब कोई देखना हे, नहीं दिखत हे तहू उठ के देखो। हाँ, अउ पाछू वाले मन बइठ के देखहू। अउ वाह। पाछू वाले मन बइठ के देखही त काला देखही त रे। अच्छा, खड़ा करबे तेला। हाँ, चल देखत रह। हाँ, चल, चल। देखो, देखो। हाँ, देखो, सब झन देखो। देखो, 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 अब देखो। देखना हे, थपटी पीटना हे। हाँ, ताली मारो, ताली मारो। दोनों गोड़ ऊपर, हाथ ऊपर, ये मुंडी ऊपर, अउ ये देखत हस भौजी? हाँ ना, यहाँ कहाँ हे वो? ये तिया रे, ये तिया, ये तिया, ये तिया। ते ठेंगा ल धर के कूदत हस। तोर बर ठेंगा नहीं, लाठी धर के मैं तो तोर कूदहूँ। हाँ। कस रे? हाँ। ते हा दुनिया ला मोला बेवकूफ बनात बनात का, ये हूँ ते बेवकूफ बनात हस। कोन बेवकूफ बनात हे कथे? ते हा। बोल धर के ला तो। ए! आ भौजी, आओ। ए! मत भौजी, मत, चुप बैठा ना। मैं कर फैसला अभी करत हूँ। हाँ। ये बता। हाँ। ये दोनों हाथ ऊपर। हाँ, ऊपर। ये मुंडी भी ऊपर। हाँ। दोनों पैर ऊपर। हाँ। अउ ये हा रे, ये हा। त एकर नाम ले रहे हों का जी? अरे नहीं ले रहे यार। हाँ जी। ये नकुल, ओए। ये बात ला छोड़। हाँ। मैं एक बात कहत हों। हाँ। मस्त भगवान के भजन हे, ते ध्यान लगा के ते सुन। हाँ, अच्छा, चल ले, ठीक हे भैया। हम तो धन हे हमर ये भाग ला रे संगी। संगी। तो धन हे हमर ये भाग ला रे संगी कि मानुष तन ला पाए हन। पाए हन। अइसे प्रभु के असीम कृपा कि मयारू भाई बहिनी के दर्शन पाए। जय गणेश मंगल करन की विघ्न विनाश हाय रजी। हाय रजी। जय गणेश मंगल करन की विघ्न विनाश हाय रजी। हाय रजी। दर्शन मोहे दीजे प्रभु, अउ इन भरे बीच दरे, तो भरे बीच दरबार शारदा, और पहले तुझे मैं मनाऊं, आके कंठ में विराजो माँ, अरे लागे छत्तीसे ये नकुल, ये नकुल, सुनत हस भाई रे, ये धन हे हमर किस्मत अउ धन हे हमर ये तकदीर अउ भाग संगवारी। ये ग्राम जामसलार में आहन अउ ये जम्मो गंगा के दर्शन ला पाहन मोर भाई। अइसन गंगा, अइसन तीरथ धाम किस्मत वाले ला मिलथे कथे मोर भाई। ये नकुल, अरे जबरा कुकुर नींद के। मैं कहत हों कि मैं भगवान के भजन में लीन हवों, तो साथ में मोर छोटे भाई नकुल घला मोर साथ में हवे, संग देथे अइसे कहत रहेंव। अब ये देखथा बेईमान ला तो फसर फसर नींद भांजत हे। वाह रे, के दिन के उसिंदा हवस रे। अरे ये नकुल, ये नकुल, वाह रे कुकुर नींद के। का बताओं, तइसे लगथे कोन रे? होगे, होगे, होगे। अरे बाप रे। तमाशा बना के रखे हस, चल रे, मोर चल। दम सका गिस दादा। चल रे, चल। हो सकथे कि या खिसियाए जीव कोई ला मार मत पीट दे कहिके। हव ना यार, का तमाशा बना के रखथस? अकरहा तोर गुस्सा यार। कइसे गुस्सा नहीं लगही? मैं ओतिक दिन के तोर साथ में रेंगत हों, मैं एको दिन तो तोर अइसन टाइप के गुस्सा देखे नहीं मैं रहे। नहीं जाऊँ यार। हाँ, जामसलार नहीं जाऊँ यार। नहीं यार, तो जाए चले लगही। अरे भाई, जामसलार वाले भाई हा निमंत्रण दे हे, नेवता दे हे, तो बोले तो करे हे रे, मैं का बिगाड़ करे हे मोर भाई? का नेवता दे हे तो अइसना जी, रोटी बरा ल खवा ले हो, अब लात में मारत हे, त का पसंद आत हे? अरे? है ना? त कोन तोला मारे हे यार? ये देखत हस, कोन मारिस, मैं बतात हों, ओला मरातेंव नहीं, मैं दू चार गड़ा दे देतेंव। रहन दे, रहन दे, ओ बात ला छोड़। हाँ, त का होगे रे? देख, देख भाई रे, हाँ। जइसे टाइप के मैं बोलेंव ना, हाँ। अउ तहूँ बोले, वो कोन मारिस, कोन पीटिस, ते बात ला छोड़। हाँ। भाई रे, ये सुघर अकन ये घड़ी के मुहूर्त में हमन खड़े हन मोर भाई। खड़े हन। हाँ। हाँ। ये जम्मो चार समाज गंगा के बीच में खड़े हवन। खड़े अउ हन। ये मन कहा दिया दाई दीदी, ये बाबा भैया मन हा। हाँ। भाई सुने ले झाड़ी खैरी वाले आ हे। आए हे। ये बार बार गला फाड़ फाड़ के चिल्लावत हवे। चिल्लात हे, हम अउ नकुल हा फुसुर फुसुर सुतत हे। हाँ। अइसे कहिके कहाथे, एक आध कनिस कुछ रामायण के बात बतातिस, हाँ। कहानी कंतली कहतिस, हाँ। तो ओकर मुंह से सुन लेतेन, ओकर मुखार से सुन लेतेन। अइसे कहिके ये मन सबो माय पिला बइठे बइठे तोर मुंह ला ताकत हे। ये मन ताकत हे। ताकत हे मोर भाई। अतिक जान ले ते नहीं कहते सुनील राम। हाँ। अतिक जान ले मैं शुरू करके चालू कर देथंव बाबू। वाह रे, चालू करइया, शुरू करइया, एक आय रे। एला ते नहीं जानस यार, हाँ। चालू करके शुरू कर देते हैं, वइसे कहिके। हाँ, हाँ। अइसे बिल्कुल। ले, ठीक हे। ए भौजी, ए भौजी, ते काबर मोरे डहला देखत हस वो? मुटुर मुटुर, ले, ताकत हों। ले, ताके वो। हैं? अरे, ए! काए? एहा का मुसवा के बिलइया अस, इसे ताकत हस? त तिही ताकत हे के? अरे पगला, हाँ। तोर मुंह से, तोर मुखारविंद से, हाँ। कुछ दू शब्द बोलतिस, चार शब्द बोलतिस, अइसे कहिके इकर मन के कहना हे। कहना हे? हाँ। कहीं नहीं बताते सुनील राम, कुछ भगवान के भजन कहे ल कहात हे, अइसे कहिके मैं शुरू करके चालू कर दे रहते मोर भाई। चालू कर दे रहते हैं। हाँ, हाँ। चल बिल्कुल तैयार हो जा। अरे यार बड़ी पापी करे हस संगवारी। अरे, ये कैसे बात करथे यार? का हो? मैं कहाँ तो पाप करे हों ना, तो कोई ला मारे नहीं हों ना, ना तो पीटे नहीं हों। अरे, ये तोर बात नो हे भैया। हाँ। अरे यार, बड़ी पाप करे हस संगवारी। देख, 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 देख। अउ पर के नारी ला लाके। का खराब हे? ओकरो से ते हाथ जोड़ ले भैया, अउ ओहू ला ते माफी मांग ले। मैं जात हँव रे, वहाँ डहन। वहाँ डहन नहीं, ते हा सीधा सीधा छुरिया डोंगरी कुही कला कुही खुर्द गायंदा टोला रेंग रे। अइसे? ए तोर बात नो हे सुनील। काकर बात हे? ए तो वहाँ डहन के बात यार। का तो ऊपर डहन के? ऊपर डहन के। ए काकर बात हे? ए तो रावण करके बात हे यार, लंका कांड के बात हे संगवारी। लंका कांड के बात हे? हाँ। अने रामायण के बात? रामायण के बात हे भैया। वाह संगवारी, हाँ। ते रामायण के बात बोलत हस। हाँ। अउ मैं अभी तक से मैं समझ नहीं पाया मोर भाई। एकरे सेती कहत हँव समझ ले रे बाबू कहिके। अरे यार बड़ी पाप करे हस संगवारी। अच्छा। आय, सुनत हस? कतिक पाप करे हस? अरे आय, विभीषण कतिक समझा हे? कतिक समझाइस हे? अच्छा, रावण ला। रावण ला। रावण ला। रावण ला बार बार समझाइस मोर भाई। कोन हा समझाइस? महाराज विभीषण। उही हा विभीषण ला त कहत हँव रे खरधूषण। अच्छा। रावण ला कतिक समझाइस, ए रावण भैया, ते पर के नारी ला लाहस, ते एला वापस कर ले भाई। मतलब माता सीता जानकी ला बोलिस। बोलिस भैया। वापस कर दे अइसे करके। वापस कर दे, आज सबकी इज्जत बाँच जाही अइसे कहिके भाई। रावण कथे, मैं नहीं, मैं नहीं, कौन होता है रे? अइसे कहे मोर भैया। मैं कौन हूँ यार, मैं नाजू राउत रहता हूँ। हाँ, ओकरे सेती उही करके बात हे मोर भाई। अच्छा, ये वो करके बात हे। वो करके बात हे। नकुल, हाँ। ते बहुत जोरदार बात बताए संगवारी। हाँ। लेकिन वो बात ला मैं अभी तक से मैं समझ नहीं पाया हूँ। जब बताए ना तब मैं समझे हूँ। हाँ। वास्तव में संगवारी, ये शरीर के गर्व गुमान करना बहुत बेकार हे मोर भाई। बेकार हे भैया। ये शरीर ये 2 दिन के हरे मोर भाई। 2 दिन के भैया। एकरे सेती कथों मोर भाई। काय कथस भैया? अरे माटी हे रे। ये नकुल। हाँ भाई, ये चोला माटी हे भैया। ये तन हा एक दिन जल के राख हो जाही मोर भाई। माटी म आना हे अउ माटी में जाना हे भैया। अउ इही माटी में समाना हे मोर भाई। समाना हे भैया। ये काया के गुमान मत कर भैया। एक दिन ले धोखा खा जाबे मोर भाई। खा जाए भैया। अरे माटी हे ना। अरे माटी हे ना। वाह भैया। अरे माटी हे ना। नकुल। हाँ भैया। अउ एला कहिथे कंचन काया। काया, काया। अउ एला कहिथे निर्मल छाया, अउ ये चोला माटी हे ना, एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया, चोला माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया, चोला माटी हे ना। पापे पुन के, कोन जानी कब रतिया पहाई, कोन जानी हाँ भाई। रावण के कतिक पुत्र रहिस भाई, अउ गंधारी के कतिक पुत्र रहिस? गंधारी के 100 पुत्र, 1.25 लाख नाती। आज घर में जाके देखबे, त दिया नहीं हे बाती भैया। ये जग घमंड रूपी काम आने वाला नहीं हे भैया। वास्तव में संगवारी। कोई ताकत के घमंड करत हे, कोई दारू पी के घमंड करत हे, कोई धन के घमंड करत हे मोर भाई। ए घमंड ज्यादा दिन काम आने वाला नहीं हे मोर भाई। भैया नकुल। हाँ। द्रोणा जैसे गुरु हर मर गे, अउ कर्ण जैसे दानी, बाली जैसे महावीर ह मर गे, अउ रावण कस अभिमानी। अभिमानी भैया। संगवारी, अतिक योद्धा मन का तो कुछ नहीं बचिस। नहीं बचिस भाई। सरहा शरीर अउ काया के का ठिकाना हे? का ठिकाना हे भैया, आज हवन काली नहीं हन मोर भाई। एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया। चोला माटी ना, एला कहिथे कंचन काया, एला कहिथे निर्मल छाया, चोला माटी ना। एला कहिथे कंचन काया। ए भैया, ए भैया। ओए। अरे बला ना रे। काय जी? अरे बला ना ओ दीदी ला रे। कोन ला? अरे वो पानी गे हे तेला। अच्छा, वो कहत रहा कि वो बोलती हो दीदी ला। हाँ। अच्छा, एक काम कर ना नकुल। हाँ। मोला बहुत जोर से थकासी लगत हे यार, तिही जा ना चिल्ला के देखबे। अरे मिही जाहूँ यार। आओ। अरे, अरे आबे वो दीदी। आवत हे, आवत हे भैया। आ जाही धनी। मोरे आही परदेस ले। आवत हे का रे? हाँ। अगर हम पता चला। करके देखती रहिहा। राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखती रहिबे राजा ला निहार के। जी भर के देखती रहिबे राजा ला निहार के। आ जाही धनी। ए, भर के देखती रहिबे राजा ला निहार। ए, भागो रे, भागो रे। काकर गरवा आ गे रे इहाँ रे? ओए! के लोग लइका दाई, ओए! काकर गरवा कान्हा नी दिखत होही, सइघो मनसे जमात हे। आई, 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 तोर आँखी ह नइ दिखे का गा? मोर आँखी नइ दिखे ते का मैं दोनों ठन नाक वाले देखथों का वो? अरे गा, ते बाते बात लेथे बहिनी, तोर आँखी नइ दिखे का गा तो? दोनों ठन नाक वाला देखथों का? त मैं हा जानथों का गा? खंगे हे वो। नाश ला करो ते रंग रंग के गोठियाथे, खटिया रेंगथे गौकिन बहिनी। मैं हा का दुख में मरत हों, मैं हा कहाँ जात हों, कहाँ आत हों, ते हा मोर बाई खंगे हे कथे, त मोर नहीं हे का गा? त का मैं जानत हों का वो? अउ जानत हों का वो? कथे, एक ठा तो लाज शरम नहीं लगे गौकिन गा। मैं कहाँ जात हों, कहाँ आत हों, ओला पूछे ला छोड़ दे हस, अउ रंग रंग के गोठियाथस, तोला एक ठा लाज शरम नहीं आय गौकिन, तोर से नहीं गोठियांव, जात हों भैया खड़े हे, तेला पूछ लेथों यार। हाँ, ओकरे रहन जा, हवा झोंका ओकरे रहन आय। आइए भैया। काय नोनी, काय वो? आई सुनत हस भैया। का बात हे? तोर सन आय ते संगवारी लगत हों भैया। हाँ। ओला गोठियाए बतराए ला आथे ते नहीं आय भैया? नहीं आय, एकर कंजा कहाँ हो गे हो तो? नोनी, हाँ? ते वो मोर संगवारी नकुल के बात करथस ना? हाँ भैया। देख नोनी, हाँ? वो ह ना, कभू कभू ओकर मन मति ह का हो जाथे, का नहीं, तेकर कोई ठिकाना नहीं रहय ना, महूँ ह जानबे नहीं करंव। हाँ, ओकर मति बेकार हो जाथे। एक काम कर नोनी, हाँ? ओकर बात ला छोड़, अउ का बात हे तेला तेहा बोल। आई सुनत हस भैया? का बात हे नोनी? मैं बड़ दिन होगे भैया। हाँ। तोर भांटो ह गे हे परदेस, तेकर रस्ता ला जोहत हावों। अउ वही ला ओकरे आरो लेके, ओकरे अगोरा म रद्दा म हावों। ए रे, आ तो, आ तो। कहाँ गे हे कथे रे? ये बहुत दुख के बात हे नकुल। अरे कहाँ गे हे कथे? न जाने ओकर पति, ओकर आदमी, ओकर घर वाले हे। हाँ। का 2 साल होगे कि 4 साल होगे कि 5 साल होगे? हाँ। घर ला छोड़ के, वो अपन बाई ला छोड़ के वो खाए कमाए बर परदेस गे हे। त ओकर आत ले ते राख ले नहीं कहा। ए! बिचारे दुख के मारे वो मरत हे। त ते का ते जरे में नून डारथस रे? नहीं, मैं बने गोठिया। ते हाँ सोच में रेंग। ते बीच में आ मत, तोला कूटी कूटी कौन उड़ा फेंक दूं साले की। ऐसे? चल। जा ना तुमन गोठियाहू दोनों कोई। अरे हम गोठियाबो बहिनी हे। त हम कैसे तोर घर वाले? ए! जब आज समाज में बात करे कर। मैं जात हों ना। मैं सर्रा बम के देखबे त मोर ले बड़े अकल में ठिकाना नहीं हे। हाँ, ले ना ते देखत तो रह अभी। चुपचाप रह के हो ना। आई सुनत हस भैया? हाँ, हाँ, तोर नोनी। भांटो के पता लगाए बर चल, दूनों भाई बहिनी चल देबो भैया। ले, ये में कोई बात नहीं नोनी, ले चल, आगू आगू ते चल, पाछू पाछू मैं हो जात हों।